अस्य श्रीहनुम बडबवानलस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषिः श्रीबडबवानलहनुमान् देवता मम आयुरा समस्तरोगप्रशमनार्थम् आयुरारोग्य समस्त समस्तपापक्षयार्थम् శ్రీ సీతారామచంద్ర ప్రీత్యర్థం హనుమత్ బడబాణల స్తోత్ర జపమహం కరిష్యే ఇక్కడ నేను మమ అనే పదం హైలైట్ చేశాను చూడండి ఈ మమా అనేది మీ కోసం మీరు చేసుకుంటుంటే మమ అని వాడుకోవచ్చు మీరు మీ పిల్లల కోసం చేస్తుంటే మీ పిల్లల పేర్లు అక్కడ మమా బదులు మీ పిల్లల పేర్లు పెట్టాలి మీ భర్త కోసం చేస్తుంటే భర్త పేరు పెట్టాలి లేదు మీ అత్తమామలు మీ తల్లిదండ్రుల కోసం ఇంకెవరి కోసమైనా చేస్తుంటే వాళ్ళ పేర్లు అక్కడ మామా ప్లేస్లో పెట్టి మీరు ఈ శ్లోకం చదువుకోవచ్చు ఓం హ్రాం హ్రీ ఓం నమో భగవతి महाहनुमते प्रकटपराक्रम सकलदिग्मण्डलयशोवितानधवलीकृत जगति वज्रदेह रुद्रावतार लङ्कापुरिदहन उमा अमलमन्त्र उदधिबन्धन दशशिरः कृतान्तक श्रीसीतास्वासन वायुपुत्र अञ्जनी गर्भसम्भूता श्रीरामलक्ष्मणानन्दकर कपिसैन्यप्राकार सुग्रीवसाहाय्यकरण पर्वतोत्पाटन कुमारब्रह्मचारिन् गम्भीरणाध सर्वपापग्रहवारण सर्वज्वरोच्चाटन डाकिनी विध्वंसन ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते महावीराय सर्वदुःखनिवारणाय ग्रहमण्डलभूतमण्डल सर्वपि स च मण्डलोच्चाटनभूतज्वरै एकाहिकज्वर द्वाहिकज्वर त्राहिकज्वर चातुर्धिकज्वर सन्तापज्वर विषमज्वर तापज्वर महेश्वरवैष्णवज्वराञ्चिन्दि चिन्दि यक्षराक्षसभूतप्रेतपि सचान् उच्चाटय उच्चाटय ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते श्रीमहाहनुमते

भगवतीं श्रीमहाहनुमते श्रवणचक्षुर्भूतानां डाकिनीनां विषमदुष्टाणां सर्वविषं हर हर आकाशं भुवनं भेदय भेदयच्छेदयच्छेदयं मारय मारय सोषय सोषयं मोहयं मोहय ज्वालय ज्वालय प्रहारय प्रहारय सकलमायां भेदय भेदय ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते श्रीमहाहनुमती सर्वग्रहोच्चाटन परबलं क्षोभय क्षोभय सकलबन्धनमोक्षणं कुरु कुरु शिरः गुल्मसूलं सर्वसूला निर्मूलय निर्मूलय नागपासानन्तवासुकि तक्षककर्कोटककालियान् यक्षकुल जलगत बिलगत रात्रिंचर दिवाचर सर्वाणि निर्विषं कुरु कुरु स्वाहा राजभयचोरभयं परयन्त्र परमन्त्र परतन्त्र பரவிதாச்சேயேதமன்ஸ்வயத்திர சவிதையர்வாரிஷ்டாசையூசாயம் சாரய சாரய ஹூஃபட் சுவாசிவந்தமனஸோற்றம் గురువుల గురుతుల్యులైన పెద్దల అనుమతితో నలభై ఒక్క రోజులు లేదా వారి ఉపదేశం ప్రకారం భక్తి శ్రద్ధలతో పారాయణం చేస్తే అన్ని రకాల సమస్యలు ముఖ్యంగా ఆరోగ్యపరమైన వాటి నుండి తప్పక ఉపశమనం లభిస్తుందని పెద్దలు చెప్పారు హనుమత్ బడబానల స్తోత్రం ఈ స్తోత్రము నిత్యము పఠించదగినది దీనివలన శత్రువులు సులభంగా జయించబడుదురు సకల విధములైన జ్వరములు భూత ప్రేతాధికములు శత్రువులు చేసిన ప్రయోగములు తొలగిపోవును అసాధ్యములు అని అనుకునేవన్నీ మనం సాధించటానికి ప్రయత్నించదగిన స్తోత్రం ఇది అన్ని రకాల భయాల నుండి ఇబ్బందుల నుండి అరిష్టాల నుండి కాపాడగలిగే స్తోత్రం ఇది